भरवी में ठेक जाएगी। कुंवर जी नो कि अब हम गीत औसन गाए बुझाई कि तनी मनी भरवी में ठेकता। ए महाराज रुआ कुछो से ठेकवाइयो से लोग के काले दो के और रुआ गदहा से ठेकवाई चाहे घोड़ा से ठेकवाइयो से काले दो के कहता रे भरवी में ठेकता। खैर कोनो बात ना तो लय आ गए वो हमरो प्रदुमन जी आज 2 साल बाद हमने के रोज यूट्यूब पर देखे ले यहाँ सब बहुत संजोग से ऑफिस के लगे बाद हम नहीं तो ऐसा दिखाई नहीं। आज हमार वादा बा हमार बेटा के मुंडन 1 साल बाद मैंने 8-9 महीना बाद फरादा गाँव कमलबाज जी हुआ बोना बाबा के गाँव में फरादा वो जो हमारे गाँव रही यहाँ के ऐसे खूब बढ़िया बहुत टाइम निकाल के आदमी आइल बा समय ना लेते हुए मजा जाते थे मजा कुंवर जी से पूछी ना होता कि ले चलते चलते गणेश जी के जय बोलो। लेकिन बहुत सुंदर एगो बिरहा गवैया हवे हमार मित्र लगे हन जेकर नाम हो प्रकाश दीवाना। बहुत दिन पहले वो गाना के गौले गीत पुराने हैं लेकिन आज के गायक लोग गौलस तो नया हो गए। लेकिन वो प्रकाश दीवाना पहले गौले का गीत के बोल अरे मैं हर चिनौटी बोले धइले बात चली बनावत निकाई अरे सुन कुंवर डार्लिंग हो बनावत प्रमोद प्रेमी जी गा दी हले इहे के शिष्य हवे कमलबाज से कुंवर जी के शिष्य प्रमोद प्रेमी जी तले वो उनको लय बढ़िया लगल वो गा देले नया हो गए। ए झकोरा मारे झूलनी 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 सारी लहराए हो झकोरा मारे झूलनी हमार बारका भैया खेसारी लाल यादव ट्रेंडिंग स्टार उनको से बर्दाश्त ना भलू हो होलिया में गा देले हम अरे के भीजी जाला लहंगा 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 यार वो हमार हो कि तलेले हई बक्सर नरेश हिरौली गांव के बहुत सुंदर कलाकार हमार प्रिय मित्र भाई अरविंद अकेला कल्लू जी उहो उठले तो उहो गा देले कि जब सुतीले बोलम संगे खटिया लगाए तब मारेला झुलुकिया अरे हवा साए साए रे बोलू के झुल लेकिन हमनी के कहे के बात अरे विभिन्न धतूर कर मागी मारा नवा है गौरी के लाला अरे सुमीरा नवा है गौरी के कलाकार उनियो पुप्पू ही बजावे हाल वाला ना हां पुप्पू ही काना तुरुमपीट हां ढेर जना से ना बाजी जोन जोन राग छेड़ो तनी सही बात बा अब वही 3 गो बॉटम पर खेले के बा हमें औरो बॉटम में ना हमें तो 10-15 गो बा टिपे वाला। खैर ऐसे ही बाकी पवन सिंह खेसारी मनोज तिवारी सभे के साथ बजावे ला हां और कुंवर जी के साथे बनी यही से 3 गो आज लड़वा लेके ढोर लेकिन बाद की बहुत बढ़िया हो सुंदर बा
जौन जौन राग रवा छेड़नी है हम मिलावत रही लेनु बैठ के का बजावता के का गावता ऐसा बात ना है सब बुझाले हमरा हम संतोष पागल ना है मारो बेक के फेट की लगवा लहू फेंके लगवा अशोक सिंह के पलौक चाटे पलक चाटे संतोष पागल नहीं हमरा बुझाले सब कुछ बुझाला तो उहे हम कहने कि ना भाई जो तीने को पखेला कर दिया सबके बस के बात है तांतरा का भाव है अरे त दुआरे पर ई बैठल सरवा मरता हरवा हो पहाड़वा छोड़ी दो सेवा का आई बाबा दुआरा हो पहाड़वा छोड़ी दो चेतना धरई हनुमत से ही सर्वस्व करई तले के सजीवन हेलो हेलो चेक चाक हेलो लेवल तने बढ़ा दो जितना बढ़ौलर लाहू उतना नहीं हम जानी ले बिना लेवल के लोग गीत गावे सकी करे जेवे गिर जाए अब हम तो तनी गई रहे लहू तो कहले हैं जो हम गावे लगे लेते हैं के भाग जाए ना ओ घरी वार्तालाप करत रहनी हम वहां के हम भागल रहने हम करने हैं जैसे वो गोल बड़े बाकी हम नानू कहब जे काहे भागत बड़ी सुंदर सुमिरन वंदना गवनी अरे महाराज आलाप लेनी है तो बुझले जे गुलामे अली आ गइल हमरा बड़ा निक लगवे फिरोज हाय महाराज हम तो जनवे जे गुलाम अली हमें बाकी बाद में जब आ गए अपना स्तर पर तक करने जो हो सियरा हम जान के नहीं कि नहीं ये अपना स्तर पर आ गए एक आध गो बात बड़ा निमन लगल है कटाक्ष मधुरे होके के चाहे ये है दुगोला के कटाक्ष का हो ऐसा नहीं होला जैसे हम ना कहे जे हम बुझाई जे भरवी में ठेकल तब कहले हैं जे नाही रवा गदो हम ठेकाई तो कौन बात नहीं हम आदमी ही गदा हम काहे के ठेकाई और सुंदर जवान बिया तनी रौरा में ठेका लेती अभी नया बनी रहुआ अब हम जानवर में काहे के ठेकावे जाए जी तनी मोट ह फिरोज चारों कुर्बान के जाला दरे रत जाए तालु के पतर का छलू छलू हमार मोट ह आवाजावा ई चारों कुर्बा बांध के जाला तनी बर्दाश्त करे के पड़ेला इस संसार में जे आवेला ओकरा जाए के बा जन बरल बा तन बुतही के बा हां जौन फरला तो न के झरही के बाकी समय अनुसार मुखिया जी समय अनुसार अगर फरी या झरी तो खुशी मनावल जाला आज असमय में फर जाई झर जाई तो दुख प्रकट कइल जाला शादी होखला के बाद 9 महीना बाद लड़का होला
तो द्वार पर खूब फायर करो मिठाई बांटो जाला। अब 6 महीना पे हो जाए तो अगुआ के खोजाला जेले वसो कर मुड़ी पे गोली मारी गायत्री बाबा कहले जे कुंवर जी चाहले जे गायत्री ठाकुर बन जाए। देखी प्रयास कइल जाए अपना से बढ़ के नकल कइल जाला कि हम हो जइते। अनुश्रवण कोई खराब ना हो ना जी, बाकी हो जाए तब न। वो चल गए रउआ कहिया ले जाए हमहू जाई 7 दिन में 7 दिन में हम जाए। कहिए शनिचर इतवार सोमवार मंगल बुध बीएफए शुक्र 7 दिन में। बाकी हम जाई तो तहरा लेके जाए लेके हम जाई बाबा रो फरहादा के बनी नु गोल लगनी है। केहू खोजे तीर्थ मारो केहू का तपस्या करो केहू तीर्थ पे खोजेला केहू व्रत करके आ केहू तपस्या करके खोजेला आ केहू के भेटैले करत दान मोना न जाने केहू के भेटैले करत दान मोना हम नया बानी तो ढेर डांट चला ले हमनियो कर मौजल है जा। तू आगा से डांट चलेबो तो हम पाछा से चला गलती कने है जी। हम एगो शब्द हलुक ना बोलो ना जी, पीछे तू आगा का हम नाचे के काम नाम न करो। तू आगा का नाम लगल ला तू आगा से कहता रहे हम पीछे पीछे रह कुंवर जी के बता। अब कहते नहीं जे हम कुंवर जी के पीछे पीछे रहो का है भाई तब पीछे ही पीछे रही तो काहे कबो कबो आगो पाछा हो काहे जब आगा पाछा हो खबो तो बनु हमरो मजा मिलती। खाली तू पछे पछे रहो त आनंद ना मिले। आनंद मिले को जब आगा पाछा आई जाई दोनों से जी हाँ दोनों से हिलेला तब मजा मिलेला। हां जी, एक तरफा है ना हिले मौका ना मतलब गाना में ना मोर मिजाज में होके का चाहिए। देखिए एगो हमारा गीत संगीत होता तो श्रोता का मुंह पर रोहानी देखिए के तरह लोग हंसता एकदम चहचहात रहता है बुढ़ारी अवस्था में का जरूरी बा। अब नाच होते नहीं थे तो हई कहला के का जरूरी बा। वो 10 रुपया देख के छिछड़िया मत काटो चाचा। नाचो तो बारे तो बुझा कि लाइटिंग करके छिड़छिड़िया कट लो। ए भाई आपका मैटर क्या है? आप जिस अवस्था में हैं उसी अवस्था का गीत संगीत पेश कीजिएगा, दर्शक को अच्छा लगेगा। अब डार चलते नहीं का बुझाता उंगली से टेलेला कहानी जबरदस्ती डार मारता रे पोरे पोरे वीडियो रे आ कहता रे कि तू आगे से नचबो तो हम पाछे से नाचो। बुझाता कि पलक चाटत रह। तू लोग मत बोलो पाछे से पाछा ही लाइक बरले बड़े पाछा ही कन होवे नचवाइन कर पाछा ही के ज्यादा चलेला ऐसे ही बतिया कहले भजन कीर्तन करे के समय है बा सब है बा सीसीटीवी कैमरा के सोझा चक्कर पकड़ कर बता लाग जाई बोझा। एक दिन के बाद औरो हो दोनों जना साथ ही सुत रहे साथे कुंवर जी
आ कुंवर जी के है पायल नृत्यांगना भुवर जी एक के साथे सुत रहे लो भैया हो मैटर कहाँ पहुँचल कुंवर जी का कहले अपन हाथवा ओकरा एथिया पर धऽ देले आहे गंगुरी को के कहत रे कि ये रास्ता कहाँ जाएगा तने पहलवा हाथवा हटा देलस आई अपन हाथवा उनका एथिया पर धऽ देलस कहता कुंवर जी इसी से पूछ लीजिए रोज अप डाउन करते रहते सबे बता सीसीटीवी कैमरा के सो जा चक्कर पकड़ कर बता लग जाई बोझा अरे हवेली ला धारी ली करे ले जब के आ पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब ए कुंवर जी हम संतोष पागल ना मारो देख के फेंक के लगवा लाहू फेंक लगवा अशोक सिंह के माथा चाटे कहावत हो हत गोला मारू डांस परफेक्ट होके के चाहिए सही बात बा जबरदस्ती देखिए परफेक्ट डांस हो कोनो डांस करम परफेक्ट हो देखा के बा गमछी हेडार में बनहल ना काहे खातिर ये बिना डरो में बहले हम नाच देते लेकिन इतनी बना गल तो और नीमन लगे तो गोला बाबा आदम के जमाना के सैड सॉन्ग चलत रहल बिल्कुल हमरा पसंद ना आई सैड सॉन्ग होखे त बुझाए कि हां होता परिवारों खातिर गाना गाइब जा जौन उपलक्ष्य में बानी जा ना पर कुछ चर्चा भइल बा ना पर कुछ बात भइल बा जौन उपलक्ष्य में बानी हो एहू उपलक्ष्य में गाना होई लेकिन को पैसा ले करे देखे तो प्रोपराइटर गुड्डू जी आदित्य फर्नीचर हाउस नोट हमारे यहाँ फैंसी पलंग गद्दा ड्रेसिंग सोफा कुर्सी डाइनिंग टेबल अलमीरा इत्यादि फर्नीचर के थोक एवं खुदरा विक्रेता पता पासीखाना रोड अहिरपुरवा आरा भोजपुर देखिए तो 500 रुपए हमरा के पुरस्कार दे देनी भैया के बार बार फॉलो की करब आशीर्वाद की प्रतीक्षा लाग रही नारायण जी से ये कामना करब जहां रही बना रही रवा तो सैड सॉन्ग होई लेकिन एक बाद जानो उपलक्ष्य में बानी जाओ पर चर्चा होई रउआ जो एगो गाना गौले बनी तो एगो गाना के जवाब दे लड़की जब रोई हां आ लड़की जब बोली अंतर हो जाए अंतर हो जाए हम ना कहो ए भाई चाचा तो छीन गए रहुआ कैसे पता बा महाराज जकार्ता होकर हुआ ऐसा कहो नहीं यही पर 500 खोजवा लड़के में चिन्हाई ना ले चप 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 उ का है ना है अब भगवान जानो खोल के तो कोई देखत नहीं के हमू नहीं खी जानत और रउओ नहीं खी जानत हो ना हुआ इतना गारंटी के साथ कहत नहीं कहू भेंट मुलाकात भइल बता भर है राउर मैटर बा हमारा खातिर तो कलाकार बारी भाई हम उनका के कहे कुछ बोले जाए सही बात बा जलालपुर में कोइले रहे अच्छा अच्छा सेमरिया में गाड़ी चलैला हेलमेट लगैले रहनु चाचा